आज सकाल सकाल पूरा वर्षा वर्षा पाग ता संगे पूरा सुलसुलिया पवन एमती सकाल होइतिबा आ एमती पाग देइतिबा सत चा न पिउथिबा लोक मध्ये कहबे कपे चा हे गले मजा आसी जांता मु मध्य से भितर जणे माने चा पीबार अभ्यास मोर नाही किंतु गां को आसला परे चा सब बेले बनेबार अभ्यास मोर अछि तो सब बेले सकाले मम्मी बाबा पई चा बना एमती पाग देखि कि मोर मध्ये हाजिर कि चा पीबा पई इच्छा होला जेतु मोर कि चा लवर्स नुए तेनु खाली चा पे क्या मते चा संगे कि छोड़े खाइबा पई बहुत बढ़िया लागे तापर भाबिली चा संगे बिस्किट खाइ नेबी बिस्किट ना मु खाइ नेबी आउ समस्त एनु करी समस्त कथा चिंता करी बने देली गरमा गरम परोटा मम्मी को बे बने देली चीनी परोटा पुओ बे बने देली परोटा संगे आलू भजा आ मोर गरमा गरम परोटा संगे गरमा गरम चा कारण चा संगे परोटा खाइबा मते बहुत बढ़िया लागे खाइबी केबे रेडी हेई बस पड़थिली रोसई रो संधान रे कारण कम माछ बचा आसले सेटा बने रोसई करा जिवो सेई कथा भाबो गां को बिक्री आसिलाने चिल्लिकार कौ माछ माछ तांगा से मम्मी बढ़िया भाबरे सफासफी करनेले मुते लंका गुंडा हळदी लूण बढ़िया भाबरे गोळाई कि एबे ता गोटी गोटी करी भाजी नेली गरम भात सह गरमा गरम संतुला ता संगे गरमा गरम कौ माछ भजा जमिबो वीडियो भल लागिला सब्सक्राइब।